बेटा अपणी माँ नै एकली छोड़ गया, जिसका डर था ना, वा ए बात होगी। एक बार आके अपणी माँ नै माँ कह दे रे, एक बार मेरी शाबाशी लेण तो आ जांदा बेटा। मन्नै गर्व है तेरे पै, पर अपणे मन नै क्यूकर समझाऊं। शाबाशी तो स्याणी सारी दुनिया दे उसनै। अर फोटो नै देख देख के कितने दिन रोओगी? और स्याणा रह भी के गया, एक शाबाशी रह रही। एक बात बताओ, जब तू न्यू करेगी तो उस बहू का के होगा? और फौजी कदे ना मरया नहीं करते, वो शहीद हो, शहीद हो, मरया नहीं करे। उसने तो तन्नै गर्व होणा चाहिए उसके ऊपर। उसने तो दुनिया में नाम रोशन करया है, और तू ये काम करे। मैं जिब्बे तो न्यू कहा करूं कि फौजी की माँ का कालजा कितना बड़ा हो। अपणी छाती तले तै बेटा काढ के दे दिया। ना मन्नै के करूं मैं, घर तो खाली हो गया स्याणा। जी, फौजी का कालजा शेर बरगा हो, तो उसकी माँ का तो बावली सवा शेर का कालजा हो है, जो अपणी छाती तले तै काढ के नै बॉर्डर पर भेजा है। सही कहो स्याणा, माँ बॉर्डर पे भेजे तो है, पर बेटा उल्टा आण की आस भगवान तै ला सकै। मैं उस दिन नै भूली ना हूँ, जब मेरा बेटा छुट्टी काट के चालण लाग्या। वो छोरा जा है, उस खातर किमे चूरमा चारमा बनाया सै के नहीं? सारे काम कर राखे हैं, पर छोरा जागा तो घर तो खाली हो ही जागा। खाली स्याणी न्यू है, उसने तो भाई नौकरी करनी है। जब आप सारे न्यू करांगे कि छोरा जागा तो फिर देश की सेवा कौन करेगा? यही बात साची है। इन फौजियां के कारण तो आज आप पूरे चैन की नींद सोवां, ना इन्हें के दुश्मन देश सोण दे। या बात तो सही कहो थम, पर एक फौजी की माँ का कितना का बड़ा कालजा हो है। बेटा घर तै लिकड़े ना, जिब न्यू कालजा फड़क फड़क करण लाग जाए, कद बेटा छुट्टी आओगा, कद बेटा छुट्टी आओगा। और छुट्टियां के दिन इसे तावले जा हैं, आंगलियां पे गिणदे गिणदे फट देसी 2 महीने आ लिए। दिन धरेड़ा तो चाहे 2 महीने हो और चाहे 2 साल हो, उनने तो आणा ही सै। अच्छा बाबू। हाँ। दो मन आ गया। चलूं मैं? ठीक सै बेटा, जावै तो सै, पर एक बात का ध्यान कर, दुश्मन तै हमेशा सावधान रहना चाहिए, कदे दुश्मन नै कमजोर नहीं समझ। माँ, बाबू भी किसी बात कहण लग गया। बाबू, मैं कर्म तै एक जवान हूँ, लेकिन मेरी रगां में एक किसान का खून है। किसान अर जवान अपणी जान दे सके हैं, पर कदे भी अपणे देश का मान कोनी घटण दे। आप चिंता ना करो। शाबाश बेटा, हमने तेरे तै यही उम्मीद थी। जब तेरे बरगे जवान ओड़ै सीमा पे खड़े हो ना, तो दुश्मन की के औकात सै जो म्हारे देश कानी आंख उठा के देखे। मेरे दूध के कदे दाग ना लागण दे बेटा। माँ, तम अपणा ख्याल राखियो, ये मन्नै चालण दो। उड़ै वो सुमित आला ऑफिस पर जूते अर मेरी बेल्ट सारे उड़ै रह गए, आंती हाण मन्नै उड़ै छोड़ दिए। बाबू, उड़ै सुमित आला ऑफिस पर नै बेल्ट अर मेरे जूते उड़ै हैं, वो जाके एक बार पॉलिश वॉलिश करूंगा। और 10 बजे ट्रेन है, आधा घंटा रह रहा, इतना मन्नै टाइम लाग जाएगा। ठीक सै बेटा, जा, पर बाकी एक बात ध्यान राखिए, ये फोन भी आ गया। ये उससे का आ गया, सुमित का। ठीक सै। बेटा। एक बात ध्यान करिए बेटा, कदे भी है ना, अगर लड़ाई हो जाए तो गोली छाती में खा ली, पीठ में खा के ना आई। किसी बात करो स्याणा, न्यू मन्नै क्यों डराओ तुम? माँ, डरण की के बात है? जब दुश्मन स्यामी होगा और देश पै आंच आओगी, तो मैं पीठ दिखा के भाजूंगा। बाबू, आप चिंता ना करो, अगर स्यामी तै गोली चलेगी ना, तेरा बेटा बीसां नै मारेगा पहला। शाबाश बेटा, जा, मन्नै तेरे तै यही उम्मीद है। बेटा, वो घी की डोली घाल राखी है तेरे बैग में, खा लिए टेम सर घी अर वो लाडू आ। ए मेरी माँ, ठीक सै, चिंता ना करे, ध्यान राखिए अपना, ठीक सै? अर बाबू का भी ख्याल राखिए, ठीक सै बाबू, चलूं मैं। ठीक सै। अर फोन कर दियो, कोई दिक्कत हो जाए तो, ठीक सै? ठीक सै। स्याणी, मन्ने तो है ना सिर्फ इस बहू की चिंता है। देख, ना कोई म्हारा छोरा अर ना इसके भगवान ने औलाद दी सै। इब या कुकर दिन काटेगी? मैं तो एक बात कहूँ, इस बहू की आड़े जिंदगी ना कटे, इसके बाबू तै बात करके इसका किते रिश्ता करवा दे, ठीक रहोगे। स्याणी, सोचूं तो मैं भी सूं, पर बाकी भगवान की मर्जी। ना बाबू, मैं कित्ते कोन जाऊं। मेरे वो दिन अच्छी तरियां याद है, जिस दिन वो छुट्टी काट के गए थे। अरे ले, मैं परा दूंगा, पर आज पराऊंगा। काल तै वीडियो कॉल पर तो ना अपना आप पहरने पड़ेंगे। रहने दे, जै आप्पे पहरने हैं तो इबे भी आप पहर लूंगी। नू देख ले ना, तू आवे कै दिन ती है, 6-6 महीने में सिर्फ 15 दिन की छुट्टी, नू थोड़ी काम चाल्या करे। छो भी उठाई तो है यार, मैं के करूं? अर ये 15 दिन की छुट्टी ना बेरा भी ना पाटता, कद में चली जा। इसा लागे काल की बात है, काल आया था। न्यू भी तो कोन्या, 15 दिन की छुट्टी आए हो तो 15 ही दिन मेरे धोरे रहते हो। आज बुआ के जाना है, आज मामा ते फेट कै आणा है, आज उस दोस्त धोरे जाना है। तो फिर के करूं, काम हो जा है और फेटना भी जरूरी है। मैं जिम्मेवारी कोन्या तेरी? सब ते फेटना ही जरूरी है। जिम्मेवारी की बात मत करे। वो क्या करे ना कि अभी उस पलटन में जाके देणी हाजरी थी तो पक्का देना पै रहा हो। अर घर की याद, बहू की चिंता, यो दुख सब तै गहरा हो। अर फौज में तो भर्ती उसने होना चाहिए जो बिना ब्याह रह रहा हो। अर ना जचती तो फौजियां ने पूछ लिए, जै गलत मेरे से कह रहा हो। होगी, बुझा ली पहेली। तन्ने कती याद नहीं आती, मन्ने बेरा है। जाके न उड़ै इसा बस जा है, कई कई बार तो फोन करना भी भूल जा है। नू बेरा है, इतने बड़े घर में, इतने बड़े कमरे में क्यूकर रहूं हूँ मैं अकेली? तो फिर टाइम ना लगता, ड्यूटी ड्यूटी सारी हाण। आते इसे ढाल पड़ जावां हां, वो कमांडर ने लाठी ले हांडे जा बाहर, फिर मरवावे फंटूल, कोई फोन ठाए पा जा तो। फिर मन्ने गेला ले चाल। पागल है के? अरे बॉर्डर पे तो मैं एकला है तेरा, तू घर का ख्याल राखी। अर देख, माँ बाप बिना अपना कौन है? मैं चला जाऊंगा तो सारा ख्याल तन्ने ही तो राखना है। के भूंडा मुंह मत करे, आंसू आ गए तेरे तो। कि मैं तन्ने देख के मैं भी रोण लग जाऊं फिर। ना, लोग बाग नू सोचा करें, म्हारा छोरा सरकारी लाग जाओ, पर नू तो ना सोचते कि फौज में जाके आवे कोन्या। इब कै दिन में आओगा उल्टा? इब तो अगले साल आया जाऊं। तो मैं तेरे तै बात तो करण लाग रहा यार, वीडियो कॉल करण लाग रहा। मैं सवेरे शाम में ड्यूटी पै तै आते ही फोन करूँ हूँ और जाऊँ ना, जाते हैं भी फोन करूँ तेरे तो। करवा चौथ पे भी ना आवे। यार फौज का काम इसा है, छुट्टी ना मिले, के बेरा कित के भेज दे हैं। तन्ने नू बेरा है, अपनी पड़ोसन है ना सुनीता, काल भी नू कह रही थी, अक तेरा जेठ करवा चौथ पै आओगा और मेरे ते ये सामान ले आओगा। मैं के कहूँ उससे, हर बार की तरह कुरियर कर देगा। बस फिर वो कुरियर आले का ही मुंह देख लूं छालनी में ते। बस, ये मन्ने मत रोआवे और बैठी बैठी बात बताई जागी। अगर मेरा बैग भी पैक करेगी। कर रखा है तेरा बैग पैक। और काम के है मन्ने, ठाली पड़ी रहूं हूँ इस पूरे घर में। बैग पैक करूँ थी काल तै। मैं ये तेरे आंसू देख के ना जाऊं भी नहीं गा, और ना जाऊंगा ना तो यो गांव, यो समाज, यो ताने मारेगा कि फौजी डरपोक था, लुगाई का आंसू देख के घरां बैठ गया। ना, मैं ना रोती। फिर तन्ने तो मेरा हौसला बढ़ाना चाहिए। अरे तू ये तो है सब किमे मेरा, तन्ने देख के तो घणी शक्ति आ जाए मेरे भीतर। चल, ये बैग पैक कर दे और वो ड्रेस देनी है। सच्ची यार, वो जूते और बेल्ट तो मैं सुमित आला उड़े भूल्या ऑफिस पे, वह भी लेने हैं। 10 बजे की ट्रेन है, 8:30 हो गए, उठ ले। जाओगे? ना मानो। टाल कर दो। ना, जाना भी जरूरी ना, टाल कर दो। हैं? जाना भी जरूरी है। तो ठीक है, उठ ले, चल। ठीक। और दूध दे दे मन्ने इतना थोड़ा। हाँ, गरम करके ल्याऊं। यो के कहवै है बे? अरे लिकड़ूं हूँ, थोड़ी हाण में लिकड़ूं, फोन मत करिए। न्यू रोए काम कोनी चाले, काम कर, इस बहू ने भी देख ले ठीक से, और मैं करूँगा इसके बाबू ते बात। अच्छा, मन्ने तो न्यू कहे, रोए काम ना चाले, अर तम के करण लाग रहे हो? बेटा तो थारे भी याद आंदा होगा। राम राम राम। राम राम भाई। कुर्सी ले ले बेटा। चाचा, देख, थमने ही बेरा इस बात का, भाई चल्या गया, तो उसने तो मैं उल्टा ना ल्या सकता, पर थम मन्ने अपना बेटा ही मानियो। राहुल, बेटा, बात तो तेरी ठीक सै। बेटा तो तू म्हारा बेटा है, पर वा बात सै, ये 25 साल का सोखी और जोड़ करया, एकदम तै के बेटा भूल सै। कोई बात कोनी। देखो, थामने किसे भी मतलब काम की जरूरत हो, मेरे तै कहियो, मैं थारा काम ना मोड़ूं कोनी। थारे खातर आधी रात ने तैयार पाऊंगा। बेटा, मेरा एक काम कर दे ना, मेरे सोखी ने ल्या दे ना। चाची, देख, किसी बावली बात करण लाग रहे हो। चुप हो जाओ थम। अर मेरे पै थम देखे कोनी जांदे। ठीक है। ठीक सै। बेटा चला जा, हमने बेरा के दुख हो है। पर वा ही बात कहा करे, जो चला जाया करे ना, वो उल्टा कोनी आया करे चाचा। ठीक है बेटा, उल्टा तो कोनी आया। ये नू बताओ, मेरा ये बाबू मर रहा है, हम के रोंदे कोनी, मेरी माँ रोटी भी कोनी खांदी। जो उस घर चला जा ना, कोनी आवे चाची। सब रै तो कोनी आवे बेटा, या तो सब जाणे के उस घर जाएड़ा कदे सुपने में भी ना दिखे। ठीक सै। पर मैं तो माँ हूँ ना, मैं क्यूकर अपना मन समझाऊं? मेरे तो न्यू हो रही है, ये बेटा ही आओगा बाहर ते, बैग लेके मैं छुट्टी आ गया माँ। बस चाची। तन्ने तो समझाना पड़ेगा अपना मन। अर तै न्यू करेगी ना, तो तन्ने बता, वा याणी स्याणी बहू, वा के करेगी? जा, एक काम कर, उसने देख ले भीतर में, कदे खामखा वा भी तू उरे बैठी सै, वा भीतर रो रो के पागल हो जाए। जा। और के चाची, संभाल ले लो। अरे बेटा, किस तरह आया बता? ओ, आणा तो न्यू आया चाचा, सारे ने अपने किल्ले बुआ लिए, बो भी दिए। तो मैं न्यू सोचूं था, अपने जो किल्ले हैं, उनमें गेहूं बुआ देंगे। बेटा, यार, कहण की बात सै, इब तो जो करना सै, वो तन्ने ही करना है। चाहे गेहूं बो ले, और भाई और किल्ले ले। ना फिर गेहूं ही बो लेंगे। ठीक। इसे बात की मारी आया था मैं। बेटा, ये समय देख, ये कोई पूछण की बात कोनी। जो तन्ने करना हो, वो तू कर। इब इस घर का और उस घर का, दोनों घर तन्ने ही संभालने। ठीक सै चाचा, थाम चिंता ना करियो, यो घर के दूसरा है, अपना ही सै भी। ठीक सै। ठीक है। बेटी काजल, बेटी। बेटी चुप हो, चुप हो मेरे बेटा। जे न्यू रोई गई तो देख, अपनी माँ ने रुआओगी तू। बस बेटा, ये तो हमने एक दूसरे की हिम्मत बनना है, एक दूसरे की ताकत बनना है बेटी। हाँ? तू तो मेरा शेर बेटा है। माँ, यो क्या हो गया? इतनी, इतनी अच्छी तरह गया था वो, मन्ने न्यू कह के छोड़ गया था, मैं जल्दी ही उल्टा आऊंगा। बेटी, आया तो था सोखी, पर तेरे गम लिपट गए, तन्ने भी बेरा है ना। इस बात ना झुठला तो कोनी सकां ना। तू हिम्मत राख बेटी। राख ली माँ। तेरे बाबू का वो बात मान ले ना तू। चली जा ना अपने घर ना बेटी। किसी बात कर रही है माँ तू? अपने घर ने? यो किसका घर है? यो मेरा ही तो घर है ना। घर तो तेरा है मेरी बेटी, फिर राज ना राजा ही गेल होवे है। ना माँ, मैं इस घर ने छोड़ के एक मिनट भी बाहर नहीं जाऊं। वो मन्ने जाती हाणा कह के गए थे कि इस घर की जिम्मेवारी मेरी है, माँ का, बाबू का, सबका ख्याल मन्ने राखणा है। मैं अपने फर्ज से पीछे नहीं हट सकती। क्या हो गया? भगवान ने मैं इसे मोड़ पे ल्याके खड़ी कर दी। बेटी। अक मेरा कोई सहारा नहीं है, पर मैं थारा सहारा बनूंगी। मैं तन्ने छोड़ के किते ना जाऊं माँ। तू तो हमारा सहारा बनेगी बेटी, पर दुनिया जीण ना दे। मन्ने बेरा है, एक लुगाई ने बिना आदमी के जिंदगी काटनी कितनी मुश्किल है। तो तू के सोचे है माँ, मैं थारे कहे ते अगले घर चली गई, के भरोसा, के गारंटी अगले घर भी मेरे गेल ऐसा ना होवे। जिसके कर्म माड़े हो ना, उसका किते ना उजाड़ा। बस तू रो ना, मैं किते ना बेचूं मेरी बेटी, बस नुए चाहवै ना, नुए चाहवै ना कि तू मेरे धोरै रह, बस रो ना बेटा। बस देख, अपनी माँ ने देख, मैं कोनी रोऊं ना, मैं कोनी रोऊं। चुप हो जा माँ। हाँ, तू भी ना रो बेटी। वो गया कोन्या, वो शहीद होया है अपने देश खातर, अपनी रक्षा करी है उसने। म्हारे गेला गेला इतने आदमी है इस दुनिया में, इस देश में, सबकी रक्षा करता करता शहीद होया है। वो गया कोन्या माँ, वो जिंदा है आज भी म्हारे दिल बस बेटी, ना सुने जा। ना सुने जांदे। वो बाहर में बुरा उला रहा है। लगे बेटी रोंदी, बस, बस तू ए तो म्हारी हिम्मत है, तू ए तो म्हारी ताकत है। ठीक है, आगे मैं कदे भी न्यू ना कहूँ कि तू चली जा, बस। ठीक है माँ, मन्ने थारे ते दूर ना भेजियो। ना बेटी, मैं ना कहूँ। उसकी आखिरी याद यो कमरा, यो घर है, वो तो चला गया, पर मैं उसकी यादां ने अपने ते दूर नहीं भेजना चाहती माँ। बस बेटा, बस, रो ना, रो ना, खड़ी हो, खड़ी हो। अच्छा, मुंह धो ले, चल। वो छोरा आ रहा है, उसका तो चाय बना दे। और देख, अगर रो नहीं कदे भी। ना माँ, हाँ, फिर तू भी मत रोइए। हाँ, तेरा छोरा गया है, बहू तेरे घर में है। तू मेरा बेटा है बस। हाँ जनाब, कित चाले? सुरेश हर के जाऊं हूँ, बेरा कोनी, वो छोरा बाहर बैठेगा। तन्ने जाडा सुडा कोनी लग रहा? मन्ने तो जाडा कोनी लगता, और मेरी मानो तो नहा ल्यो, थारे भी जाडा उतर जागा। ना, इबे कोनी नहाऊं मैं, खेत में काम है मन्ने। खेत में जाणा तो याद सै थारे कि थमने घणा ही काम सै। नू याद सै थारे, वो काजल ने कितने दिन हो गए बटेऊ जाया पाछे? एक दो बार तो गए थे, बाद में किमे खोज खबर ली सै, वा जीवै सै के मरै है? के करूं मैं? करणा के होया करे? मेरा कह्या तै एक बार चाल पड़ो बेबे के, ठीक सै, होणी थी जो हो ली, ये जिंदगी बहुत भारी है, नू थोड़ी ना कटेगी, समझाऊंगी उसने। फिर तू बान में चलेगी, पहले वाड़े चलेगी बेबे के? पहले तो बान में जाके आऊंगी, इब नहा तो ले गूगा, मैं इतना आऊंगी, फिर चाल पड़ांगी। तू मन्ने थोड़ा सा काम करान दे, मैं फिर चालां, आपां दोपहर में चाल पड़ांगे। सारा दिन काम काम याद रहे। जब मैं नू कहती मेरा बुखार चढ़ रहा, तो दिखा के नहीं लाओगा डॉक्टर के, खेत का काम दिखी जागा। तू चाल फिर, इबे निकल ले, चल। यार तू आदमी सै, के कहूँ मैं, अपना ही खसम ने गाल काढूंगी। बेबे कोन दीखदी के? इब्बे चाली भी क्यूकर चालूंगी? पड़ोसियां के कोन्या, घरां में सै ब्याह। ठीक सै, फिर मैं खेत में जाऊं, फिर आके नहा लूंगा, फिर चाल पड़ांगे। नू बताओ, डंगरां ने बांध आए? हाँ, बांध आया मैं। ठीक सै, तो रोटी खा लियो, रसोई में धरी है। ठीक है, तू जा। और नहाया पाछा खा लियो। अरे तू तो अपना काम कर का। इतना जाडा कोन पड़ा, तीन-तीन दिन हो जाए सैं नहाया, वरना क्यूकर जी लागे तेरा? वो मैं नू कहूँ था, वो बहू तै करी बात? करी थी स्याणा। फिर मान गी वा? ना, नाटगी साफ, न्यू बोली, मैं ना जाऊं कित्ते छोड़ के तमने, मन्ने आड़े थारी बेटी बन के थारी सेवा करनी। बहू होली पागल। काजल। माँ। क्या हो गया? क्या बात बेटी? जब मैं सारे गांव के, थारे इतनी तै ऊपर हो रही हूँ, तो मार दो मेरे धक्के, भेज दो, न्यू बेइज्जती भी क्यों कराओ? बात क्या हुई है? वो राहुल। कोन्या, सारे गोसे टूट गए। राम राम भाभी। राम राम। और ठीक सो के? हाँ, ठीक हूँ देवर। के करण लाग रहे थे? कुछ ना, काम लाग रही। अच्छा। के हो गया, किमे काम था? काम तो के भाभी, थोड़े उरे नै आ जाओ ना, देख अड़ंगा पड़ा है। बताओ, बताओ। कह दिया करो इन पड़ोसियां ने, सिल्लू होर के। अरे उरे अड़ंगा ना गेर के जाओ, गोबर थापां म्हे। कह दूंगी देवर। भाभी, मन्ने तो थारे ते एक बात कहनी थी, अगर थम बुरा ना मानो तो। बुरा मानण की तो के बात है, पर नू गाल में टोक्या ना करे देवर। बता, के हो गया? ओ तो के था भाभी, सोकी भाई जाए पाछे जो या थम दुख की जिंदगी काटण लाग रहे हो ना। बस देवर, दुखती नस पे हाथ ना टेके। ए भाभी। मैंने बहुत मुश्किल ते अपना आपा संभाला है। मेरा है ना, वो मतलब ना है था, मैं तेरा दिल दुखाऊं। मैं नू कहना चाहूँ था, अगर जब थम राजी हो, तो मैं थारे गैल ब्याह करने तैयार हूँ। किसी बात कर रहा है देवर? मैं एक विधवा जरूर हूँ, पर सूनी कोन्या। मेरा आदमी फौजी था, सबके दिलां में जिंदा रहेगा पूरी जिंदगी। अर तन्ने या सोच भी क्यूकर ली कि मैं तेरे ते ब्याह कर लूंगी? अर ये शहीद विधवा की जिंदगी हर किसे ने नसीब कोन्या होती। वो मरया जरूर है, पर सबके दिलां में अमर है। भाभी, इस बात का तो मन्ने भी बेरा है, पर वा बात सै, अक जो चले गए ना, वे उल्टे थोड़ी ना आया करे। अर या बात मन में लेके कितने एक साल काट लोगे? पूरी जिंदगी काट लूंगी। ब्याह ने कितने के दिन हुए थे, नू बताइयो। साल भी कोनी होया पूरा। तो तू के चाहवे है? उसने गए ने एक महीना भी नहीं होया, अर इब मैं अपने फायदे की सोच लूं? धिक्कार है मेरे पे। भाभी, फायदे नुकसान वाली कोई बात कोनी। अर जो मैं कहण लाग रहा हूँ, वा बात भी तो सही है। कह दी तन्ने आज जितनी कहनी थी, पर आज के बाद देवर मेरे ते कुछ ना कह दिए। चला जा आड़े ते। अर हिम्मत भी मत कर लिए आज के बाद मन्ने गली के मां टोकण की। ठीक सै भाभी, ले आगे तो कोनी कहूंगा या बात, पर वो कह्या करे ना, या पहाड़ बरगी जिंदगी है, नू कटेगी नहीं। सूनी लुगाई, सबने भाभी लाग्या करे, कोई भी आके टोक दो। देख ले, तेरे बिना मेरी जिंदगी कितनी दूभर होगी। अच्छा, उस राहुल की इतनी हिम्मत है, अक म्हारी बहू ने उल्टा सुल्टा बोल पड़े। मैं इब्बे जाऊं उसके धोरे। अरे रुक जा। जाण दे ना मन्ने। पहले पूरी बात भी सुन लिया कर। के बात रह गई बे? राहुल तई मन्ने ही कही थी। तन्ने कही थी? हाँ, मन्ने। राम राम चाचा। राम राम। के जाओ हो? बस वो स्कूल कानी जाके आऊँ था एक बार। अच्छा। वो मास्टर ने बुलाया था, कोई वो नाम नूम में गलती हो रही थी उसमें, आधार कार्ड में। अच्छा। हाँ। ना, ठीक सै, जाओ, कोई दिक्कत ना है। अच्छा, वो गेहूं के था, बुआ दिए थे बेटा? हाँ, बुआ दिए गेहूं तो अपने। राहुल, मन्ने तेरे ते एक बात और करनी थी बेटा, पर मुंह तो कोनी पाटता मेरा। चाचा, पर किमे बात सै ना, वा साफ साफ बताओ मन्ने, कहता मुंह ना पाटता, मैं के बिराना हूँ? बिराना तो कोनी बेटा, पर कहंदे ने शर्म भी आवे है और कहनी भी पड़ेगी। हाँ, तो फिर बताओ चाचा, बात के है? बेटा देख, इब तू बालक तो सै कोनी, समझदार हो रहा है। और तन्ने बेरा है, हम दो ही भाई थे, तेरा बाप और मैं, और म्हारे थम दो औलाद थी। म्हारे बेटा दोनों घरां में इब एक तू ही रह गया। सोकी का तन्ने बेरा भाई शहीद हो गया। हाँ चाचा। तो जो किमे भी आस बेटा तेरे पे ही है। मतलब? मतलब बेटा देख, तन्ने सारा ज्ञान है। इब वा तेरी भाभी सै, याणी सी उम्र है उसकी, ब्याह ने एक साल भी कोनी होया है। नू बता वा कुकर जिंदगी काटेगी आपकी, और म्हारा के है? हम तो 5 साल में, 2 साल में मर जावांगे, उसका के होगा? नू कहता बोलण लाग रहे चाचा, अर फिर भाभी ने इनके घरां भेज दो। बेटा, सारी कोशिश कर ली मन्ने, पर वा कोनी मानदी। वा न्यू कह, मैं तो उरे रहूंगी अर थारी सेवा करूंगी। चाचा, थमने सारी बात बता दी मेरे ते, फिर मेरे ते के चाहो थम? बेटा, मैं न्यू चाहूँ अक काजल का ब्याह भी तेरे सेती कर दें। चाचा, थम पागल सो के? या बात कुकर हो जाएगी, न्यू बताओ थम। बेटा, मैं ठीक कहूँ, न्यू सै, तेरे सारे उसकी काजल की भी जिंदगी कट जाएगी अर हम भी चिंता मुक्त हो जावांगे। देख चाचा, थम बड्डे हो, जो थमने मेरे ते बात कही ना, उस बात ने मानूं भी हूँ, पर मेरे ते या बात कहण ते पहला भाभी ते पूछो रे। थारा कहण ते मान ले मन्ने हाँ भर ली, पर भाभी तो इस बात ने कोनी मानती। वा तो सीधी थारे ते या बात कहण लाग रही है ना, अक मैं थारी उरे रह कर सेवा पाणी कर लूंगी, तो वो ब्याह की कुकर सोच लेगी? तो बेटा, तेरे सेती ब्याह करांगे तो वो उरे ही तो रहेगी, कित जाएगी? अर रही बेटा थोड़ी बहुत, वो तो तू मिलेगा उसते, बातचीत करेगा तो के बेरा मान जा, वो तो तेरा हाथ में है, तू कोशिश करिए, मान जाएगी वा। चाचा, मेरा मुंह तो कोनी फाटे, पर ये जो थारी आँखां में देखूं ना, अर इनमें ये आंसू है, अर वो दिन चाची भी रोवै थी, तो इनकी मारी मैं कोशिश करूंगा फिर। बेटा, भाभी अगर मानेगी तो। जे यो काम हो जाएगा ना, तो हमारी आँखें के आंसू भी सूख जाएंगे और हमारी आत्मा ने भी शांति मिल जाएगी। म्हारे न्यू हो जाएगी अक वो हमारी बहू बेटी है ना, वा शांति ते जीवन व्यतीत कर लेगी। कोई बात कोनी, थम माड़ा मन ना करो, मैं कर लूंगा भाभी ते बात। जाओ थम स्कूल में, हैं? ठीक सै बेटा। ठीक। बाबू, जब मैं इतनी भूंडी लागण लागी, इतनी आंख्यां में चुभण लागी, तो मेरे ते सीधा मुंह फोड़ के बता देते अक बस, कोनी सही जाती इब तू इस घर में। तेरे दो टूक भारी हो गए म्हार पे, कोन्या पूरे पाड़े जाते। पर मेरी गेला नू क्यों कर रहे हो तम? बस माँ, के रह गया और मेरे धोरै? बेटा, इसी बात कोनी। तै न्यू बोल दी ना अक ना बाबू, मैं कित्ते कोन जाऊं, उरे रहूंगी थारे धोरै। तो जिस करके ना मैं भी यही चाहूं हूँ, राहुल के सेती अगर तेरा ब्याह कर दिया ना, तो तू उरे रह जाएगी, म्हारी बहू भी और म्हारी बेटी बन के ना, म्हारी आंख्यां के स्यामी, ताकि तन्ने कोई दुख नहीं हो। मेरे नू समझ में नहीं आ रही, इस समाज ने नू क्यों लागे है अक एक लुगाई ने एक आदमी का सहारा चाहिए, चाहिए रहण खातर। जब मन्ने एक बार नाट दी कि मैं इस दहलीज से बाहर पां भी नहीं टेकूंगी, तब नाट जाओगे तो। पर मन्ने नहीं जाना किसी के घर में, माँ, माँ, मन्ने नहीं जाना। बेटा, तू पैर तो कोन टेकेगी, पर म्हारी जिंदगी कितने साल की सै? हम 5 साल, 10 साल, उसके बाद तेरा क्या होगा? तो हमने आगे की चिंता है बेटा। के होना है बाबू? बेटी। काट लूंगी अपनी जिंदगी यादां के सहारे। ना बेटा। किते न किते तो तेरा बाबू भी सही है, पर तू ना मानदी तो आगा हम ना कहवां, जा कर ले। हाँ। या बात तूने पहला भी कही थी, पर मन्ने बहुत बुरा लग गया है। कोई बात ना बेटी। कोनी कहवां बेटी। स्याणी, इसके बहू का कोनी समझ में आवे या बात। Our new कुकर काम चलेगा? या तो बालक सै, बालक बुद्धि है इसमें। एक बात बताऊं, टेम का मरहम ना अर जख्म ना भर दे। थोड़ा सा टेम देवांगे इस बहू ने, धीरे धीरे कुछ समझ में आओगी। के बेरा म्हारी बात मान ले, पर ये इसके ऊपर जोर ना दो तुम। चलो ठीक मैं अपना हिसाब तै समझा लूंगी। ठीक सै। बेटी, तन्ने तो न्यू कह दिया कि मैं किते ना जाऊं, पर बाहर निकलना बहुत मुश्किल है एक रांड लुगाई का। अर फिर एक फौजी की विधवा, मन्ने बेरा लोग किस नजर तै देखे है दुनिया। यो काम तो श्याणा पाछे भी हो जाएगा। के खोरे गेर दूं? कद की कहन लाग रही हूँ कि मैं खाणा सै तो खा लो और फिर चालो। बाबू किधर? बाबू ने जे बेरा पाट के ना और ले। हाँ भाई, के बात सै? किमे बात नहीं बाबू। थारे ती कै बार कह ली, मैं छोरी जा आओ। तो बाबू, के बात होगी? चले जावांगे हम। नहीं जाणा ना। तो मन्ने बता दो, मैं चला जाऊंगा मेरी बाग। बाबू उड़े ही जा के आवां हाँ, कहन लाग रही मैं तो, चालो। जाओ बाबू। जा लिए थम, थारती मन्ने 20 बार कह ली, नू बतावा छोरी उड़ै कुकर रवा है, बटेऊ मेरे ने एक महीना हो लिया। बाबू, हमने भी चिंता सै, बस इनका टेम में कोन लाग रहा था, फिर इब क्यां में वार करवाओ हो, इब तो जान दो। अरे एक काम करिए, जाओ हो ना, वो छोरी ले आइयो आड़े। बाबू, सोच के तो न्यू ही जावां हाँ, कह सुन के ना उसने लेके ही आवांगे। उड़े के सै उसका इब, गोदी ना आंगली, ले किसके सहारे जिंदगी काट लेगी। ठीक है, बात ना करो इब। ठीक सै बाबू, और रोटी बना रखी है, टमाटर की चटनी खा लियो। मैं खा लूंगा। जाओ थम बैग ठा ल्याओ। बेटी, सेब ना भावे, तो पपीता काट दूं कि मैं खा पी लिया कर। माँ, तन्ने बेरा तो है, मन्ने ना भाती ये चीज, क्यां तै दुखी हो रही है? भावे तो कोनी, पर जिंदगी जीण खातर खाणा तो पड़ेगा। बावली बेटी, मैं भी तो खाऊंगी। तो बावली माँ, रोटी तो मैं खाऊं हूँ, जरूरी थोड़ी है भी ये, मन्ने स्वाद ए ना आता इनका, मेरे मुंह में तो टेस्ट ही जा लिया किसा है। काजल है। चुप हो जा, चुप। ए बावली बेबे, रोया ना करे। चुप हो जा। अपने हाथ में थोड़ी ना ऐसा। करमां में लिखी थी, राम ने कर दी। हैं? बावली है। बहुत सियाणी मेरी लाडो तो। जब आंसू लिया हो। चुप हो जा। भाई। राम राम। ठीक है। जा, कुर्सी ले। बैठ से बैठ। बैठो, आप बैठो। ठीक है भाभी तू? मैं तो ठीक सूं, तन्ने अपना के हाल बना लिया यो? और ना तू फोन पे बात करती ढंग तै। हाल की क्यां ने पूछे दिव्या? बेटी, किमे खाण पीण का इसका छोरा के गया, सारे शौक खत्म हो गए। हाय, एक मिनट भूखी ना रहा करती, और इब तन्ने भूख ही ना लागे। क्या करूं भाभी, वो मेरी भूख प्यास सब कुछ अपनी गेला ही ले गया। देख, मानू हूँ, जिसकी गैल सात फेरे ले लिया, जिंदगी उससे गैल बितानी होवे, पर उस घर तेरा इतना ही साथ था, अर उस माँ के के दर्द कोनी होंदा, उसने वो जाम राख्या था, उसके दिल पे के बीत रही है। अपने आपे ने समझाण की तो बहुत कोशिश करूँ हूँ, पर के करूँ, जब भी कोई दिख जा ना, कालजा पाट पाट आवे है, मेरे तो नहीं रुक्या जाता। बेटी। हर चीज में टेम लागे, तू समझदार सै। जा, चाय बना ले तेरी भाभी खातर। जा बेटा, ले, ये ले जा। और मौसी, ठीक रहो? हाँ, देवां हाँ दिनां ने धक्के बेटी। थम बताओ, हाँ, ठीक ठाक सै ना सारे? बस ठीक ए सै मौसी, नू कहूँ थी, देखो, जे और देवर होंदा, तो नू थम भी नू सोचते ले उसका पल्ला गेर देते। और ये तो कोई भी कोन्या, और ये जिंदगी बहुत बड़ी सैगी। छोटा बालक भी ना इसके धोरे, एकली जिंदगी क्यूकर काटेगी? इब तो थमने भी अच्छी लागे है, पहाड़ बरगी जिंदगी कटे कोन्या। रो रो अपनी आंख्यां ने फोड़ लेगी या। सारी समझूं बेटी मैं, मन्ने के बताओ है, ये धोले बाल घाम में ना होए, पर के करूं, समझे तो कोनी। थम समझा के देख लो, जे माने तो। मानेगी मौसी, समझावांगे, पर नू कह्या करे, उबलते पानी में परछाई ना दिख्या करे। उससे ढाल इसकी जिंदगी में भी अंधेरा ही है, रोशनी तो करनी पड़ेगी ना। किते छोरा देख के ना इसका ब्याह कर द्यांगे, जिंदगी संवर जाओगी। कोई सुथरा सा छोरा देख के ना इसका ब्याह कर द्यांगे। बस ना भाभी, जो आवे है काजल का ब्याह, जो आवे है काजल का ब्याह। अरे मेरे तै तो पूछ लो, मन्ने के चाहिए, मन्ने ब्याह करना है कि नहीं करना? के चाहिए तो? कुछ नहीं चाहिए मन्ने। म्हारी छोरी से तो हमने किमे बेरा के, तेरी जिंदगी में के अर के नहीं। तो फिर मेरे भी तो कोई फैसले होंगे। मन्ने रहने दो, जुकर मैं रहना चाहूँ। मत करो मेरे गेला न्यू। मन्ने ना जाना किसे के प्याली। तेरी जिंदगी के बारे में हम कोनी सोचांगे, तो और कौन सोचेगा? तो मैं भी तो सोचूं मेरी जिंदगी के बारे में, मन्ने भी तो सोच लेने दो। तन्ने पढ़ना है ना आगे, तू चाल घर ने, पढ़ लिए। ना पढ़ना मन्ने, मन्ने मन्ने इस घर में रहना है, मन्ने उसकी यादां के बीच रहना है, मन्ने अपनी सारी मर जाओगी तू, तेरी यादां के बीच में रहना चाहूँ। पर मैं किसी और के ब्याहली ना जाऊं। मैं मरना चाहूं भाभी, पर मैं मरना भी उसकी यादां के, उसके आखिरी सपने के बीच में मरना होश में आ काजल, तू क्यों पागल हो रही है? के दीवार के साथ अपनी जिंदगी काटेगी? उसने कही थी मेरे ते, उसने मेरे ते कही थी, भाभी, मन्ने माँ बापू की सेवा करनी है, मैं ना जा सकती। कोई कोनी आवे तने कहने, वो मेरे सपने में भी कोनी दिखे। काजल। ना धक्का करो। मौसी, तम समझाओ ना, हर चीज में टेम लागे, या घर जाया पीछे रे, धीरे धीरे भूल पड़ जाओगी इसने। हमने समझना पड़ेगा बेटी, या ना माने, हमने सारे बाणे बजा लिए। बस बेटी, इसके जख्म पे और नमक ना गेरो। बेटी, थारा का हाथ जोड़ू मैं, मेरी बेटी ना इतने दुख ना दे। मन्ने जी। ना, बाजी बाज, ये बीच में गले कट जाएगी। तेरी आदत ना सुधरे, कित्ते भी एकला नहीं रहण देता। एकली रह के राजी है के? हैं? पागल है के? पर मैं नू सोचा करूं, कदे तो आकर मेरे तै दूर चल्या जा, हमेशा मेरे पाछे पाछे, पाछे पाछे रहेगा। जिस दिन मैं ना आया ना, फिर बेरा पाटेगा तने। एक तो है ना, डराया ना कर नू, आराम ते बैठ के भी बतला लिया कर। अच्छा, किस ते डर लागे है? मेरे ते या अकेली रहण ते? नू ना बोले, डर तो मन्ने अकेली रहण ते लागे है। भला तेरे ते के डर लागेगा? तेरे ते डरण लागी तो इस घर में ही रहना ना होवे मन्ने। चल, तू नू सोच ले। देख, मैं फौजी हूँ यार। मान ले किसी दिन बॉर्डर पर गया और उल्टा ना आया। चुप, तेरे ते कई बार समझा रखी है, इसी बात अपने दिमाग में भी मत ले आया कर। ले। अच्छी तरह बेरा है, मैं तेरे बिना क्यूकर रहूंगी? अरे दिमाग में ना लेता, मैं तो सच्चाई कहूँ। मैं शहीद हो गया, फिर तेरा के रहा होगा? क्यों बोल रहा है? रोना चाहवे मन्ने। देख किसा मुंह बना लिया, ये भांडा थी नहीं फुदकती, नू चक्कर काट रही थी पूरा आंगन में। तो वही तो, तन्ने अच्छी ना लागती मैं राजी। आखिरी में आकर ना कोई ना कोई के, के, के? कोई ना कोई टॉपिक ठा के तन्ने मैं रुआनी हूँ। अरे बस, भूंडा मुंह मत करे। जिस दिन तू चला गया ना, मैं नू बताऊं, मैं भी तेरे ते पहला चली जाऊंगी, मैं मर जाऊंगी। यो थप्पड़ दिखे है? ना दिखता। देख। अरे मैं तो मजाक कर रहा था यार, सीरियस मत होया करे। अच्छा, पागल हूँ मैं। मेरा फर्क ना पड़ता। हाँ तो वो कह रहे ना फौजी पागल हो यार, मैं पागल हूँ। तू तो है ही पागल, मेरे पागल पल्ले ला दिया। तेरे प्यार में हो रहा हूँ पागल मैं। मेरे प्यार बस मैं तन्ने देखूंगा कि मैं ये बात कहूंगा ना, तो तेरा मुंह किसा होगा? इसा है मेरा मुंह तो, मन्ने कोई फर्क ना पड़ता। तू के सोचे है, मैं दुखी होऊंगी? देख लिए तेरे जाए। पक्का? पक्का। फिर तो ठीक है, मन्ने तो मैं छाती चौड़ी करके नू आगे जाऊंगा, ले भाई, मेरी बहू का वरदान है मेरे ऊपर, मेरे कुछ ना होए। पाछे कर ले छाती ने, मैं बता दूंगी, आरम पार गोली जाओगी, उनते पहला मेरी। तेरी गोली तो मैं ना और यार बैठी रहोगी कि मैं खाने पीने का भी लाओगी? के लाऊं? मन्ने ना बेरा कुछ, मैं तो नहीं खा लूं। लाऊं। अच्छा सुन, ओए फौजण, मेरा कुछ ना होए, क्यों टेंशन ले रही है? मन्ने तू मारेगी एक दिन, इतने लाड कर करके। अरे काजल कड़ै है, तुम एकले किस तरह आ गए? बाबू, बेबे तो ना आई। हाँ, उसकी सासू नाटगी होगी। इब उसकी कोनी चाल, म्हारी चाल लगी। बाबू, चाली तो उसकी सासू की भी कोनी, बेबे नाटगी। बेबे नाटगी? थमने बात कोनी समझाई, लग गया, मैं जाना पड़ेगा। बाबू, समझाण में तो कोई कसर कोनी छोड़ी, पर वा नाराजी कोनी हुई। ठीक सै भाई, कर लो काम, मन्ने जाना पड़ेगा। ठीक है बाबू। उसके जाए बाद ये गहने तो धरे के धरे रह गए। चाचा। पहरे ना पाई। हाँ राहुल, आ जाओ। राम राम भाभी। राम राम। चाचा चाची तो कोन्या, बैठ जाओ। ना, वो तो मैं खात लेण खातर आया था, प्लाट में तै ले जाऊंगा। अच्छा। जब वे ना है तो। कोई ना, मैं एक बात करनी थी आपसे, अगर हो तो 2-3 मिनट। बात करनी थी? बोलो। देखो, मन्ने पाछे बेरा लग गया कि वा जो उस दिन म्हारे बीच में बात हुई, उसमें आपकी कोई भी गलती ना है। बाबू ने आप तै कही थी, पर मन्ने उस बात का बुरा भी बहुत लाग्या। अर मेरी बात तो ये समझ ना रहे। मैं इब नू चाहूँ हूँ कि आप ए समझा के देख ल्यो कि मन्ने किसे गेला ब्याह ना करना, मन्ने किसे के घरां ना जाणा, मन्ने किसे के सहारे की जरूरत कोन्या, मैं अकेली रहणा चाहूँ हूँ। भाभी, ये बात हमने बोल तो दी, अर मन्ने अच्छा भी लाग्या थमने ये बात बोल ली है। या सहन शक्ति भी किसे किसे लुगाई में होया करे, जो तेरे में है। तो भाभी, देख, तेरा दुख भी जायज सै, अर गलत तो कहंदे कोनी चाचा चाची भी, वे भी अपनी जगह सही है ना। मैं नू ना कहती वे गलत कहवै हैं, वे अपनी जगह कति सही हैं, वे मेरे भले की सोचण लाग रहे हैं। पर मन्ने तो नू देखणा है ना कि मैं भी चली जाऊंगी तो इस घर में उनका करणिया है कौन? अर वे नू सोचे है अक वे चले जांगे, फिर तेरा सहारा कौन बनेगा? भाभी, तन्ने तो अपनी बात कह दी। देवर। और उस दिन चाचा ने भी कह दी। ये बीच में मर तो मेरी आगी ना, थम भी मेरे तै कहण लाग रहे हो। इतने मेरी जिंदगी है ना, मैं इनके ऊपर गाळ दूंगी। इनके जाए बाद भतेरे अनाथ आश्रम हैं, रह लूंगी किते जाके ने, कोई से कूण में तो जगह मिलेगी। भाभी, या बात है ना, कहणी आसान है, लेकिन करेगी ना, उस दिन बेरा पाटेगा। तन्ने नू बेरा है, जिस दिन ये चाचा चाची चले गए ना, तेरे पायां तले तै धरती कोनी पाओगी। या बात तो मैं जब भी सोचा करती, जब तेरा भाई ना गया था, कि जिस दिन यो चल्या गया ना, मैं तो जीमते जी मर जांगी। पर देख, आज भी जीण लाग रही हूँ ना, आज भी रोटी खा रही हूँ ना। घुट घुट के जीण लाग रही है। सांस तो है मेरे भीतर, लोगां ने जींती तो देखूं। पहला दो टाइम खाया करती, इब एक टाइम सही जीण खातर, रोटी तो खाऊं हूँ। भाभी। न्यूए कट जागी जिंदगी। बेरा के है, तन्ने सोच ली अक मन्ने तो न्यूए रहणा है, तो कोई फायदा कोनी, ना तो किसे की माने ना कुछ और। बस मैं एक ही बात कहना चाहूँ हूँ, तेरे चाचा ने समझा दिए। ठीक सै भाभी, खात के कट्टे लेके जाओ, बता दियो आओ जब, है। ठीक, चाय बना दियो। हाँ भाभी। हे माँ, घणा कुछ दर्द हो गोड्डा में। के हो गया? घुर्रे काढे जी, थमने बेरा ही कोनी, के हो गया? लड्डू बन रहे पड़ोसियां के, खा आऊं। स्याणा, ना तो मेरी गर्दन में आराम और ना मेरे पैर में, ये पट्टियां तै कोनी आराम हो रहा। अरे तो के बात होगी, डॉक्टर ने 4-5 दिन का टाइम दिया होगा, सबर कोनी तेरे? तो थोड़ा बहुत तो आराम होवे, आराम तो कोनी। हथेली पे सरसों मारी ना होया करे, उसने दवाई दी है ना, तो धीरे धीरे करके असर करेगी वो। 2 दिन हो गए तो थोड़ा बहुत तो आराम होवे। अरे ज्ञान बांटण लाग रहा हूँ, डॉक्टर ने कह जाके नू कोनी आराम हो रहा, दूसरे दिखा ल्या एक बार। एक काम करूं, चाल तन्ने हॉस्पिटल में ना भर्ती करवा दूं, फिर तन्ने बेरा पाट जाएगा। मन्ने के बेरा पाटेगा, थम तो चाहो ही नू हो, ये नजरां के आगे तै चली जावे। मन्ने लाग गया तू ढोंग करे है। हैं? काम तै बचे है। मैं काम तै बचूं हूँ? अरे सवेरे 4 बजे उठ के डांगरां ने नीरूं, दूध काढूं, घर का काम करूं, खेत में जाके न्यार की रोटी काट के ल्याऊं। देही ने आराम कोनी और फिर भी मेरे तै नू कहवे। तू एक चीज बता, तू इतनी बोलण लाग रही, इब तेरे दिक्कत कोनी हो रही? जुबान में दर्द हो रहा है, बांध दूं इसने? मेरा गोड्डा दुखे है। फिर दुखे है तो बोल ले ना, ना। बोले क्यों है तू? इतनी बोल भी है, फिर तू का गोड्डा दुखे है। टाल कर दूंगी, ये इतना हाथ चाले ले, मेरे पाँव बोच दे। अच्छा, बाहर का काम करके आऊं, खेत का करूं हूँ? कोई एहसान ना करे, खेत का एक काम होवे है, बता के के काम, एक के होया, और घर के 10 गिणवा दूं मैं। अच्छा, पानी वो कौन दिया करे रात ने जाके? फिर तू जा पानी आड़े मैं भी भरूं घर में, और बता। वो पानी, वो दो टोकनी भर दे रो पानी, वो पानी लगाणा होवे। पानी लगाणा के नू चढ़ूं भर भर के लगाणा, एक बार पाइप लगा के छोड़ दी, भरगी क्यारी। अच्छा, वो मोटर कौन तेरे चाचे चलावेंगे? तो मोटर तो मैं भी घर में चलाती होंगी, खटका ही तो दाबना होवे है। खटका दाबना होवे। देख जाना। वो तार लगानी होवे, करंट का बेरा है उसमें। हाँ, खटका दाबना होवे। मैं बताऊं, बालक कोन्या मैं, तार लगाण में करंट आवे। मेरा वो जाइए एक बार, वो उस दिन याद है तेरे? वो जब गई थी खेत में, वो जब तार लगाने की गई थी, तो वो करंट सी आई थी। तो मन्ने डर लग गया करंट परंट ते। और श्याणा सच में मेरा पाँव दुख, खड़ी हो गया, रोटी राटी घाल दी मैंने, बकवास नहीं चाहिए। खा खा के सूर सा हो रहा है, रोटी घाल दे, रोटी घाल दे। तेरे बाप का खाऊंगी। हाँ, कोनी लाऊं घाल के, मन्ने डॉक्टर के दिखा के लिया पहली, ना तो मैं बाबू ने कहूंगी, आ जान दे बाबू ने। बाबू, बाबू, के धमकी दिया कर बाबू की? हाँ, तो बाबू तो कहूंगी ना, जद्दे आओगे तो आप काम के तले। काजल। आप कितने दिनां में आए हो? नू बेरा है, आपके जाए बाद मेरा क्या हाल हो रहा था। या दुनिया मन्ने जीण भी नहीं दे रही थी। नोची हूँ नी, कसर छोड़ी नी। इब मैं किते भी नहीं जाण दूंगी। अर कदे ना सोचो अक चले जाओगे, इब भी अड़े रहना है। अरे आया के, मैं तो इब्बे भी किस्ता पे आया हूँ। थोड़ी वार का टाइम मिला, इसमें बहुत सारी बात करनी है। के? के के? जो कुछ माँ बाबू कहण लाग रहे हैं ना, उनकी बात मान ले, क्योंकि मैं तो चाह के भी कुछ नहीं कर पा रहा, और तन्ने दुखी देख के मैं घणा दुखी हो जाऊं। तू जब बात ना मानेगी ना, फिर मैं न्यूए भटके जाऊंगा, कदे आड़े, कदे उड़े। और जब तू मेरी बात ना मानेगी ना, तो मेरी आत्मा न्यूए भटके जाएगी, शांति ना मिले। के कहने लाग रहे हो? बर्दाश्त हो जाऊंगी। तो और मैं उल्टा तो आण धरया। इब भी घणा टाइम मांग्या मन्ने आराम तै कि थोड़ी हाण जाण दे, जब जाके इतनी मोहलत दे दी। अर तू याद करे, मैं जब भी आ जाऊं। तो भगवान ते या और मांग ले ना कि तू मन्ने अपनी गेला ले जावे। फिर देख, अपना एक अलग दुनिया बसावेंगे, उसमें आराम ते रहेंगे, ना कोई रोकणिया, ना कोई टोकणिया, और ना फिर मेरे ते कोई नू कहेगा कि तू सोखी ने भूल जा, तू किसी और गेला ब्याह कर ले। एक बात बताऊं, जितनी चाबी भरी जा करे ना, खिलौना उतना ही बाजा करे। तेरा मेरा साथ इतना ही था। अपना ख्याल रखिए। देख वो बुलाण लाग रहा। अरे इब तो तू याद कर लेती, मैं आ जाऊं था। शायद इब तू याद करदी ए रह जाएगी। राम जी मन्ने इतनी मोहलत भी ना दे कि मैं तेरे आंसू पूंझण आ जाऊंगा। मत जा। देख, अर तू अपना ख्याल रखिए, वादा कर, जो कही है उसने तू करेगी। रोवे क्यों है? मत जाओ। जाना पड़ेगा काजल, क्योंकि मेरी जिंदगी मेरी रही नहीं। बस। तू अपनी जिम्मेदारियां ते भाज गया, मन्ने तेरे ते उम्मीद नहीं थी। सपने तो मैंने भी घणे सोचे थे, पर के करां, अपना साथ इतना ही था, मैं पूरे नहीं कर पाया उनने। माफ कर दिए मन्ने, पर जो मन्ने कहा है उसका ख्याल रखिए। वादा है ना, जो कहा वो करेगी। आज तक कोई बात टाली है जो इब टालूंगी? शाबाश, स्याणी है, न्यू तो मन्ने बेरा। चल लौट जा, आजा, तेरा सिर दबाऊंगा मैं। बस, न्यू रोवेगी, मेरे पे देखी जाएगी। विदा करना हो तो हाँस हाँस के कर। बस इब आपका हाथ दुखण लाग गया हो। क्यों छोड़ गया तू मन्ने? माँ, ले, गरम पाणी है। पाणी तो पी लूंगी बेटी। देख, न्यू ए सांस रहा, मेरा भी जी लाग गया अर तेरा भी जी लाग गया। दोनों सांस रहा, हम दुखी भी हम अर सुखी भी हम। माँ, आगे मैं आंसू आंसू ए रोऊंगी, तन्ने बेरा है। के बात सै? थारे घर तै कोई चिट्ठी चाट्ठी आई है के खुशी की? कोई भतीजा भताजा होण आला के तेरे? थारा बेटा आया था मेरे सपने में। अच्छा? हाँ। के कह गया बेटी? वो न्यूए कह के गया है माँ, कि मेरी तो जिंदगी हो ली पूरी जितनी थी, इब तू अपणी भी क्यों गालै है? तू तो खुल के जी ले। माँ बाप जो कहवै है ना, उनकी बात मान ले। तो इब जुकर थम कहोगे ना, मैं न्यू चालूंगी, मैं थारे तै बाहर ना चालूं। ए मेरी बेटी, तन्ने तो मेरे सिर का सारा ही बोझ हल्का कर दिया अपनी बेटी ने। इब देख, किस ढाल की खुशी की जिंदगी जीण का हक दूं। ठीक सै, तू बस न्यू हंसती खेलती रह। बाबू। चौधरण, तेरी इतनी हिम्मत किस तरह होगी अक छोरी घरां तै नाटगी? बाबू, के बात होगी? इतना छो में क्यों हो रहे हो? छो में ना हूँ, तेरे भाई भाभी आए थे, क्यों नाट गी घरां तै? बाबू, यो के मेरा घर कोन्या? थारे तो संस्कार बोलण लाग रहे हैं मेरे भीतर। थमने मेरे ते के सिखाई थी? जब मेरा ब्याह होया ना, मन्ने घालती हाण एक बात कही थी थमने कि मैं तेरे पाप का बाप सूं, पर वो तेरा धर्म का बाप है। तो मैं मेरे धर्म के बाप के घरां रहण की भी चोर। तो बेटी, तू क्यां के सहारे रहवेगी आड़ै? सहारा ही जरूरी है के बाबू रहण खातर? मेरी माँ कोन्या आड़ै, मेरा बाबू कोन्या आड़ै। ये जिंदगी बहुत लंबी है। चौधरी साहब, म्हारी भी सुण लोगे? वो एक काम हम करांगे जो थम चाहो हो। मेरे जेठ आला छोरा राहुल सै, हम उसका लत्ता ओढ़ा देंगे इसने। म्हारी बेटी म्हारी नजर के आगे रह जाएगी। भाई काजल, राजी बेटा? राजी हूँ मैं, मन्ने कोई आपत्ति कोन्या बाबू। म्हारा कोई कसूर कोनी जी, आपकी बेटी है, ले जा सको हो, पर म्हारा भी तो हक है ना इस पे। इनकी बेटी थी मैं, पर इब मैं पहला थारी बेटी हूँ, फिर इनकी बेटी हूँ। बेटी, मन्ने बेरा कोनी था अक इनकी या खुशी हो रही है, नहीं मैं कहंदा ए कोनी। इनकी कोई गलती कोनी बाबू, पहला भी मैं ही नाटी थी घरां आण नै, अर इब्बे भी मैं ही नाटूं हूँ। चौधरण, मेरे तै गलती होगी जो मैं बिना सोची समझी बोल पड़्या। अरे, बेटी के बाप नै कदे नहीं बोलना चाहिए। ना चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, आप अपनी जगह सही हो। जिस बाप की बेटी इस उम्र में विधवा हो जाए ना, हमने बेरा है उस बाप पे के बीते है, पर हमने कोई रोक ना लाई इसके ऊपर। ये आज भी आजाद है और जिस दिन म्हारा बेटा शहीद होया, उस दिन भी आजाद थी। बस म्हारी तो यही तमन्ना है कि म्हारा कुणबा में है, सागी जेठ का छोरा है, अच्छा होनहार है, किसी चीज का बैल नहीं। तो बस हमने यो ही फैसला लिया है कि इन दोनों की शादी कर द्यां। ना जी, बहुत बढ़िया सोची आपने या बात। जिंदगी तो आगे बितानी ही पड़ेगी। सही कहो बेटी। चौधरण, जिस फैसले में मेरी बेटी खुश है ना, उसे में हम खुश हैं। बाबू, मेरी खुशी तो इनकी गेला ही है, जो ये कहेंगे मैं वो ही करूंगी। चिंता ना करे बेटी। चाचा। राहुल, आजा बेटा। चाचा तो सै कोनी। वो चाचा रपिये मंगवाए थे और वो खेत में देखण लाग रहे, भाई हुई के देने। कोई बात नहीं बेटा, दूंगी पीसे। देख लो जी, यो छोरा सै वो। और बात होगी चाची। मैं तो न्यू कहूँ हूँ, थम आ तो रहे हो, आए हुए एक पंथ अर दो काज, दोनों ने आशीर्वाद दे जाओ। एक बात कहूँ चौधरी, आपकी सोच नै सलाम है और आपने बहुत बढ़िया सोची है। ये तो आपका बड़ापन है जी, जो म्हारी बात का मान रखा। बेटा, आ जा एक बार। न्यू कहा करे जी, एक पंथ अर दो काज। यो छोरा बेशक तो मेरे जेठ का हो, पर मन्ने कदे पराया ना समझा। बेटा, इब लग तू मन्ने चाची कहा करदा, पर आज तै तू मेरा बेटा है, मन्ने माँ ए कहा करी। एक जिम्मेदारी सौंपां तेरे ऊपर, मेरै तसल्ली है कि तू बखूबी निभाओगे। ये तेरे भाई की अमानत है। और यह तेरी जिम्मेदारी है। मैं न्यू चाहूँ हूँ कि काजल नै इसकी जिंदगी में कोई दुख ना होण दिए, अर गम तै अर दुख तै दूर रखेगा। हाँ माँ, तन्नै तो इस बात का बेरा ही है कि मैं इस घर तै कदे दूर ना था। यो घर मन्नै अपणा घर तै भी ज्यादा बढ़कै मान्या है। तो थम चिंता ना करो, मैं पूरा ध्यान रखूंगा इनका। ठीक सै बेटा। ठीक है बेटी, खुश रहिए।